ठाकुर जी कुछ बनावल जी ना बा निमन जमुन खाए के मन करता। पुए बना लो जाओ। चलो जादू जी से सलाह ले लो का कहते हैं जादू जी। हमारा तो बाबा मन बाकी मुर्गे बना दिया। हम महाराज जी कलम मंजिल बा धर्म का ना सुन। अच्छा तो रौरे बताई ना का बनाओ। चलो तस्मय बना ले ठंडा दिन के लिए बारिश के मौसम बा। हाँ हो ठाकुर जी चली तो बना लो जाओ। चले उठी सब कोई के मन बता चलो लोग चली जा। चलो बनावो लोग तो खाए के ना मिली तारा लोग बुझा तक कि हमारे भतस मैया बोला ही बा। बुझा तक कि हमारे बेटा मैया बोला ही बा। बाबा ना बनैबो कैलक तो अपना मर्जी से तनी मनी बनैलक तो अच्छा है कनी के खाए ना बात तस्मय निमन बनल बा बाकी दूध कम रहे बाकी बा सुगंध अच्छा आवत रहे जादू जी। का कहतनी कहीं कुछ कोहत का बन खाई जाओ तनी मनी तो बनले बा। बे तनी बुनी बनल बा तो सब कुछ समझ बुझ के ना खा लेवे के ही में। ई तो हमारा भबैले बा तो रोके एगो उपाय लगाव तनी। लगाई कौन उपाय लगाई। जे सपना निमन देखी सुते के त आ उहे उठ के खाई। ठीक बा तो सूती जा चले सुते के जी। हाँ चली। ठीक है सुतल जा चलो सुतल। उठा हो उठा ठाकुर जी कैसन सपना देखल हो। रउआ कैसन देखनी हो। हम तो बड़ी निमन सपना देखनी अब कहीं जुकुत नहीं खे। कहीं अरे अयोध्या में राम के बियाह करावत रही। हमू तो हमें ठाकुर रही। तो चलो ना जादू जी से पूछल कि का देखल हो। जगाई जादू जी के। ए जादू जी उठे उठे जादू जी उठे उठे मत काहे उठे उठे। तब जादू जी कैसन सपना देखल हो। हम तो बड़ी खराब देखनी है बाबा। कहा देखनी हो। हनुमान जी अइल हन गादा ले ले हाँ आ सुतर रही एक गादा मरल हन आ कहतन कि एजे तो समय धइल बा तू सुतल बड़ अब रौदे बताई पंडित जी हमरा का कर चाहत तो रहुदा खा नहीं जाए चाहत रहे। समझ नहीं कि खा के भड़िया तनी हम आई हो दादा ओहिरा खा का कोई हो सब तो कहीं ठाकुर जी की हम ही चतुर बानी। हम तो कहीं कि हम ही चतुर बानी। अहिर बुझावे से मरद तहारा लोग के दिमाग सब फेल हो जाए हमारा कहत रहे कि बनाव लोग मुर्ग के। नमस्कार प्रणाम भोजपुरिया भाई लोग के हमनी के वीडियो शुरू से लास्ट तक देखम जाए आ कमेंट शेयर जरूर करम जाए और लाइक भी करम जाए और गलती सही बा सब हमनी के कमेंट में बताइम जाए। धन्यवाद।